जो क़ौम जीआरे वो जीअंदो रहंदो, जो आम उजारे वो जीअंदो रहंदो। मूंखे तारीख़ ऐं तक़दीर ॾिनी पका आहे जो सिंध संवारे वो जीअंदो रहंदो। यकीन कयो सिंधी माण्हुनि जो हीउ जेको समुंड अॼु उतरी पियो आहे इहो हिकिड़ो क्रोध ऐं कावड़ आहे जेके असांजा फ़ैसिला चंद माण्हू कनि था। सिंधू दरिया सां असांखे ईअं मोहबत आहे जीअं असांखे पंहिंजे माउ जी थञ सां मोहबत हूंदी आहे। सिंधू दरिया असांखे थञ पीआरी आहे। असीं उन थञ खे मल्हाइण जे लाइ सभु जेके सिंध जा हलाली फर्ज़ंद जेके अॼु हिते गॾु थिया आहिनि उहे इन शइ जो चिटो ऐं पको सबूत आहे त सिंध ते कंहिं बि क़िस्म जी सौदेबाज़ी सिंधी माण्हू नथो करणु चाहे ऐं न करणु चाहींदो। हू मरी वेंदो पर सिंधू दरिया जे लाइ पंहिंजी जान क़ुर्बान कंदो, मगर सिंधू दरिया तां हथु न खणंदो। सिंधू दरिया असांजो जियापो आहे, सिंधू दरिया असांजी माउ आहे। असीं उन सां गॾु जीऊं था। केरु माण्हू आहे जेको पंहिंजे माउ ते सौदेबाज़ी करे सघे थो? असांखे सिंधू दरिया सां इंतिहा दर्जे जी मोहबत आहे ऐं हीअ सिंध ते जेके छकेनाल करणु वञनि था इहो कंहिं बि सूरत में सॼी सिंध पंहिंजो ई गॾु थी करे बबरलोई बाईपास ते रेफरेंडम ॾेई छॾियो आहे ऐं उन्हनि खे चैलेंज आहे त इहे सिंधू दरिया ते कंहिं बि क़िस्म जो कैनाल मंज़ूरु कोन्हे को। तंहिंजे करे असीं पकी तरह सां हिकिड़ी ॻाल्हि ते बीठा आहियूं त असीं सिंधी सभु गॾु आहियूं, मुतहद आहियूं ऐं हीअ रेफरेंडम आहे त असांखे कंहिं बि क़िस्म जो सिंध ते कैनाल कारूंजर जी कटाई ऐं हर क़िस्म जी सिंध ते कंहिं बि क़िस्म जी जेका वलार आहे उहा सिंधी माण्हुनि खे क़बूल कोन्हे का। सिंध ज़िंदाबाद।